मोर प्रणाम ग्रहण करंतु मुनिवर। आयुष्मान भव राजश्री जनक धन संपत्ति रे परिपूर्ण तुमर ए मिथिला नगरी किंतु काहेकि राजा किंतु काहेकि सुखी अछि श्रीमुख तुमर। आहे मुनि गण घेन मो वचन घेन बारे मो वचन मध्यक बयस हेला उपगत कोଳରେ नाही नंदन छाड़ी राजा सुख करिबाकू तप जाइतिली घोर बन स्नान करुथिली तमसा जल रे मेनका देले दर्शन पाइबा पाई की बाबूतिला मोर मन कन्या प्राप्ति अर्थे जाग कर से चाष कर यज्ञ स्थान कहिले मेनका मनस्काम्य हेब पूर्ण कहे नरसिंह घृताहुति दिय प्राण हेउ मोर धन्य आउ विलंब काहेकि तपस्वी तेबे चलंतु यज्ञ कार्य करिबा आरंभ तेबे चल तपस्वी। ओम विनायक विघ्नराजं शुक्लवर्णं स्वाहा। ओम कार्तिकेय महासेन शुक्लवर्णं स्वाहा। ओम आग्नाय स्वाहा इदम आग्नाय। ओम वरुणाय स्वाहा इदम वरुणाय। ओम इंद्राय स्वाहा इदम इंद्राय। ओम नारायणाय स्वाहा इदम नारायणाय। ओम नारायणाय स्वाहा इदम नारायणाय। ओम नारायणाय स्वाहा इदम नारायणाय। हे राजश्री जनक निर्विघ्न रे शेष हैला यज्ञ कार्य तेबे यज्ञ स्थल चषण करिया पई अनुमति दियंतु राजा। हलुआ यज्ञ स्थान चषण कर।
ଜାଗ କରୁଥିଲେ ରେ ବସି ନଦୀ କୂଳେ ଏ ଚାଲ ବେଳ ତ ଦୁଇ ଘଡ଼ିରେ ବାଜିଲାଣି ତାଳି ମନ୍ଦିରରେ ଶୁଭେ ଘଣ୍ଟରେ ଘଟିଛେ କାହାଳି ফুটিছি ফুল দেখরে ডিম্বিরি রগভা শ্রীকৃষ্ণ বিভা কাଳରେ রা দিকান বজুবা চলো কালিয়া বলদ মোরে পেট তলে ছাউ দাম্বুড়ি কসরা বলদ হুয়ে যাও যাও ଚାଷ କରିବା ସମୟରେ ପୁଣି ଏ ମଞ୍ଜୁଷା ଯାଉଛି ମଣିମାକୁ ଦେଇଦେବି ଏ ନିଅନ୍ତୁ ମଣିମା ଚାଷ କରିବା ସମୟରେ ସୁନ୍ଦର ମଞ୍ଜୁଷାଟିଏ ମିଳିଲା ଏ ନିଅନ୍ତୁ কি আশ্চর্য মঞ্জুষা ভিতরে পুଣି সুন্দর কন্যা রত্ন ধন্য প্রভু ধন্য তুমর অনুকম্পা হে মুনিবর মানে এ বুদ্ধ বয়সরে কন্যা রত্ন পাই মু আজি অত্যন্ত খুশি মো কন্যা রত্নর নামকরণ করন্তু দিও রাজশ্রী হে রাজশ্রী তুম কন্যা রত্নর আজি নামকরণ হব ধন্য হে রাজশ্রী জনক ধন্য ধান্য তুমর সতী যোগু জাগ হইলা সীতা নাম ମାନେ ଏ ବୁଦ୍ଧ ବ୍ୟବସାୟରେ କନ୍ୟାରତ୍ନ ପାଇ ମୁଁ ଆଜି ଅତ୍ୟନ୍ତ ଖୁସି। ଚାଲନ୍ତୁ ସର୍ବେ
उत्सव पालित हब मोर मिथिला राज्य रे। राजश्री अरे किए अछ रे सारा राज्य रे घोषणा कर दियो राजा जनकर कन्या होइछि उत्सव पालित हब मोर मिथिला राज्य रे। बजाओ शंख बजाओ महुरी राजश्री बजाओ मंगल वाद्य बजारे बजा बाई तो बजा बजारे बजा बाई तो बजा আজি নাচুছি আমার রাজা আজি নাচুছি আমার